पेश ख़िदमत है सिंध नाम्यारे इंतहाई शगुफ्ता शाइस्ता ॿोली लिखंदड़ असांजे ऐं वहांजे प्यारे अयाज़ जानी जो एक ख़ूबसूरत ग़ज़ल। मन में थाक तुंहिंजे नैणनि जा, मन में थाक तुंहिंजे नैणनि जा, चप हैराक तुंहिंजे नैणनि जा। मन में थाक तुंहिंजे नैणनि जा, चप हैराक तुंहिंजे नैणनि जा। राज़ सरजान से बि ॼाणनि था, राज़ सरजान से बि ॼाणनि था, छा त इदराक तुंहिंजे नैणनि जा। ऐं बाख जे चहिरे खे अवस चुमंदा, बाख जे चहिरे खे अवस चुमंदा, जिन खे बि चाक तुंहिंजे नैणनि जा। ऐं आऊं मुफ़लिस शहर तुंहिंजे में, आऊं मुफ़लिस ऐं शहर तुंहिंजे में, केतिरा वाक तुंहिंजे नैणनि जा। ऐं मक्तब पेश ख़िदमत झोल गदलीअ में कीअं झले जानी, झोल गदलीअ में कीअं झले जानी, लुड़क सभु पाक तुंहिंजे नैणनि जा। मन में थाक तुंहिंजे नैणनि जा, चप हैराक तुंहिंजे नैणनि जा।